दिन होई जिस दिन किश्ती पर रब बैठा, राम बैठा। कर्म ते अस बी लोक करा दे आं, पर उस दिन अस अपने कर्म गी महान समझगे, जिस दिन साढ़ा कर्म कुसा संत, कुसा गुरु, कुसा रब गी शैल लगदा, उस दिन अस पास होई गे। समझ लो कि अपने मतेहाना च पास होई गे। जे साढ़ा कर्म कुसा संत, गुरु, परमात्मा गी शैल नहीं लग्गा, ते अजे अस फेल आं। जिसलै राम ने केवट कोलों किश्ती मंगी ही, ते मैं पार जाना। देवते उप्परा दिक्खा दे हे बदले दे अंदर, शिव जी, ब्रह्मा सब दिक्खा दे हे। आखन लगे, "वाह केवट, वाह, तू साढ़े अग्गे लंघी गेआ। जिस प्रभु दे चरणें दी धूड़ तुप्पा दे न बड़े बड़े ऋषि मुनि, ओह् चरण अज्ज केवट अपनी गोदी च रक्खियै धोआ दा। तू करने आह्ला, तेरियां ते 100 पीढ़ियां करी।" इस करियै भगवान अग्गें अस बी प्रार्थना करा करचै कि भगवान, अस ते कुछ नहीं जानदे, अन्ने आं। पर जि'यां तू अर्जुन दे रथा पर बैठियै लगाम फड़ी ही, अर्जुन दा बेड़ा बनने लाया, साढ़ी बी लगाम फड़ी लै, साढ़ा बी बेड़ा बनने लाया। अपनी करनी कन्नै भगवान अस पार नहीं होई सकदे। सानू विश्वास है कि अपनी मेहनत कन्नै, अपनी करनी कन्नै अस नहीं पार होई सकदे। ते तेरे इक सारे कन्नै पार होई सकदे। तेरा इक सारा साढ़े लेई बड़ा। तू नजर गै कदें इ'यां करी ओड़े ते साढ़ा बेड़ा बनने लग्गे। राजे परीक्षित गी उसदे गुरु महाराज सना दे, राजा परीक्षित बड़ा अच्छा ऐ, जिसी गुरु दे चरणें च जगह लब्भी। जिनें लोकें गी गुरु चरणें च जगह लभदी, ओह् बी करने आह्ले लोक, भाग्य जेह्ड़े कुसै गुरु घर कन्नै जुड़े दे, कुसै मंदर कन्नै जुड़े दे, कुसै संत कन्नै जुड़े दे, ओह् बी नमस्कार करने जोगे लोक। खतरा उ'नें लोकें लेई ऐ जेह्ड़े इ'यां गै आवारे पशु आंगर लेखा फिरा दे, जिंदा कोई खसम खसाई नहीं। आवारा पशु जेह्ड़ा मन्नी लैना, चार दिन पट्ठे गी रज लाई लैंदा, खु'ल्ल मखु'ल्ला होंदा, कुतै कुसा दे खेतरा च पवा दा, कदें कुसा दे खेतरे च पवा दा, पर उस आवारे पशु दी शांति है नहीं। उसी लाई चार दिन रज लाई लैंदा, पर पंजमें दिन ओह् लभदा नहीं। ते जेह्दा कोई खसम खसाई होग, बेशक उसी भोग गै खाने गी मिलग, पर टैम टैम दा मिलदा रौह्ग, टैम टैम दा पानी मिलदा रौह्ग, क्योंकि ओह्दा पिच्छे कोई खसम ऐ। सुखदेव मुनि आखा दे, राजा, इक बारी सुरगा दा राजा इंद्र ते ओह्दे गुरु बृहस्पति, दोए गुरु चेला कलाश पर शिव जी गी मिलने लेई जा दे। जि'यां हून लोक जा दे ना केदारनाथ शिव जी गी मिलने वास्तै, इ'यां गै दोए गुरु चेला, इंद्र ते ओह्दा गुरु, दोए शिव जी गी मिलने लेई कलाश उप्पर जा दे। शिव जी ने केह् कीता कि रस्ते बिच गै इक बावे दा रूप बनाया, जटां खलारी ओड़ी, डरौना जेहा रूप बनाई ओड़ेआ, अवधूत वेश बनाई ओड़ेआ, इ'यां नंगा मुनंगा, सुआह् मली दी, बड़े बड़े हड्डें दी माला पाई दी, बाल खलारे, भयंकर जेहा रूप। इंद्र गी अभिमान है कि मैं सुर्गा दा राजा, देवते दा राजा। इंद्र ने आखेआ, "ओ सदाइया, शिव जी दे घरै गी केह्ड़ा रस्ता गेआ?" ते एह् निं पता कि जिसी मैं पुच्छा दा शिव जी गी। केइयें लोकें दी बोली डैंजी होंदी, पर डैंजी बोली उ'नें लोकें दी गै होंदी जिंदे बोझे कर्म होंदे। इंद्र दा बी बोझा कर्म, क्योंकि राजा। ओह् कुसै गी बी बुलांदे ते इज्जत कन्नै गै बुलांदे। खरे कोई प्यो बाबे दा निं होवे ते आखना, "ओ बुड्ढेआ।" इंद्र आखन लगा, "ओ सदाइया, शिव जी दे घरा गी रस्ता केह्ड़ा गेआ?" शिव जी निं बोलदे, चुप। फिर इंद्र ने आखेआ, "ओ सदाइया, तुगी पुच्छा दा मैं, सुनदा निं ऐ? शिव जी दे घरा गी केह्ड़ा रस्ता गेआ?" शिव जी चुप, बोले। इंद्र ने आखेआ, "तुगी मजा चखाना।" इंद्र दे हत्था बिच ओह् बज्जर जेहा हड्डियें दा, दधीच ऋषि दी हड्डियें दा बज्जर जेह्ड़ा इंद्र कोल, पिंजरा जेह्ड़ा हड्डियें दा। जिसलै शिव जी बोले निं, इंद्र ने शिव जी गी बज्जर मारने दी कोशिश कीती। भगवान शंकर ने ओह्दा हत्थ गै बन्नी ओड़ेआ, इ'यां स्तंभित करी ओड़ेआ, बिल्कुल किल्ली ओड़ेआ उसी। इ'यां गै हत्थ रेहा इंदा, हत्थ गै निं सिद्धा होआ। इन्ने चिरै शिव जी दे त्रिये नेत्र दे बिच्चों इक अग्ग निकली। ओह् अग्ग जेह्ड़ी ही ना, इंद्र गी ते इंद्र दे गुरु गी फूकन आई, जलान। बोली सैल होनी चाहिदी बंदे दी। सैल बोली होवे ते गल्ल बनी जंदी। बोली डैंजी होवे ते गल्ल बनी दी बी बिगड़ी जंदी। ते केई बारी इंसान दे अंदर थोड़ा जेहा अहंकार होंदा, ओह् अहंकार उसी सिद्धा बोलन निं दिंदा। शिव जी दे त्रिये नेत्र चों अग्ग निकली ते ओह् अग्ग जेह्ड़ी दोनें गुरु चेले गी जलान लगी, गुरु चेले दे पिच्छे। इंद्र सोचा दा, "मी त्रेई लोकी दा राजा, मेरा हत्थ गै बन्नी ओड़ेआ, एह् कोई मनुक्ख निं ऐ, एह् शंकर भगवान होई सकदा।" फिर माता आई, दोए गुरु चेला पैरें डिग्गी पे शिव जी दे। आखदे, "महाराज, माफी देई ओड़ो, अस पहचानी निं सके तुसेंगी, माफी देई ओड़ो सानूं।" शंकर बाबा आखन लगे, "हून एह् जेह्ड़ी सोड़ी दी चीज ऐ, एह् कुत्थै सोड़ा? इन्न ते हून फूकना फूकना तुसें। जेह्ड़ी गल्ल मूंहा चों सोड़ी ओड़गे, ओह् बापस औंदी? उन्न असर करना, करना अगले गी।" शिव जी आखा दे, "हून एह् सोड़ी ओड़ी दी अग्ग, इसी कुत्थै सोड़ा?" गुरु ते चेला पैर फड़ियै शिव जी दे रोन लगी पे, "महाराज बचाओ, महाराज बचाओ।" शंकर भगवान ने आखेआ, "इंद्र, तेरी गलत बाणी, तेरा गलत व्यवहार, एह् तुगी सजा दे। चलो, अज्ज ते तुसें निं सोड़ी ओड़ना, पर एह्दे तुसें असर होना थुआड़े पर। कर्म जेह्ड़ा करने, ओह् कर्म दा असर होंदा बंदे पर।" इंद्र, शिव जी ने ओह् अग्ग हत्था च फड़ी, ते इक समुंदर दे विच संडियै मारी। इंद्र ते बची गेआ, ओह्दा गुरु ते बची गेआ, पर ओह् अग्ग शिव जी ने जेह्ड़ी उ'नेंगी मारने लेई छोड़ी, ओह् इक समुंदर च संडियै मारी। समुंदर दे विचों इक बालक पैदा होया, जिदा नां जलंधर होया, जिदे नां कन्नै जलंधर शैह्र बस्सेआ। उसी जलंधर भी आखदे, उसी शंखचूड़ भी आखदे। ओह् जेह्ड़ा शिव जी दे त्रिये नेत्र चों निकली दी अग्ग है, ओह् इक बड़ा बड्डा राक्षस पैदा होया, जिदा नां जलंधर दैत्य, शंखचूड़। मैं सना दा हा, जिसलै ओह् राक्षस पैदा होया, ते ओह् फिर शिव जी दा गै पुत्तर होया। गुरु बृहस्पति आखन लगा, "महाराज, एह् जेह्ड़ा जम्मेआ, हून एह् केह् करग?" उन्नै आखेआ, "इन्नै तुसें दुख देना, थुआड़ी बजह कन्नै पैदा होया, थुआड़ी बदौलत गै पैदा होया, थुआड़ी गंदी जुबान कन्नै पैदा होया, इन्नै तुसें दुख देना।" जेह्ड़ी चीज तुस कर्म कन्नै पैदा करगे ओ, ओह् थुआड़े मगर लग्गनी ऐ महाराज। हून तुसें छोड़ना नहीं। अज्ज तुस कोई पाप करगे ओ ते ओह् थुआड़े पिच्छे लग्गना ओह्। पाप तुस करगे ते उन्नै मेरे पिच्छे थोड़ा लग्गना, उन्नै थुआड़े पिच्छे गै लग्गना जेह्ड़ा करा दा। मी पाप करङ ते उन्नै मेरे पिच्छे गै लग्गना। ओह् समुंदर दे विचों इक राक्षस पैदा होई, जिदा नां शंखचूड़। सुखदेव स्वामी सना दे कि राजा, उस शंखचूड़ ने बड़ी तपस्या की भगवान। ओह् जेह्ड़ा शंखचूड़ है ना, ओह् पिछले जन्म च श्रीदामा, कृष्ण दा सखा, कृष्ण दा मित्र खास। उसी इक कृष्ण दी गोपी होई ललिता। उस गोपी ने श्रीदामे गी श्राप दित्ते दा हा कि जा तू राक्षस होई जा। उ'ऐ श्रीदामा कृष्ण दा सखा शंखचूड़ बने। ते श्रीदामा ने ललिता गी श्राप देई ओड़ेआ कि तू बड़ी भगवान दी खास बना दी, मी कोई घाटा, मैं भी भगवान दा सखा। केई बारी इक गुरु दे गै अस चेले होने आं ते इक दूए दियां लत्तां खिचदे, ते एह् कैह्ली अग्गें होइयै बैठे दा? गुरु इक दे गै चेले होने आं ते इक दूए दे गै दुख करन लगी पौंदे, इक दूए दियां लत्तां खिच्चन लगी पौंदे। ऐ कृष्ण दा गै ओह् सखा ते ओह् सखी, दौनें इक दूए गी श्राप देई ओड़ेआ। ललिता ने श्रीदामा गी श्राप देइयै कि जा तू राक्षस होई जा, ते श्रीदामा ने ललिता गी श्राप देई ओड़ेआ कि जा तू तुलसी होई जा। दोए डिग्गी पे घर, भगवान दे घरा दोए डिग्गी पे। लड़दे लड़दे जिसलै भगवान कृष्ण कोल गे गोलोक धाम च, भगवान आखा दा, "केह् होआ, दौनें मूंह लटकाए?" भगवान ने आखेआ, "केह् होआ?" आखा दे, "प्रभु, समझ नहीं आई, मी तुसें गी मिलना आवा दा हा, मी थुआड़ा सखा, इस ललता गोपी ने मिगी अंदर नहीं औन दित्ता, मी गुस्से च इसी श्राप देई ओड़ेआ, ते जा तू तुलसी होई जा, डिग्गी पौ ख'ल्ल।" तू भगवान दे घर औने दे काबल नहीं है। ते इन्न मिगी श्राप देई ओड़ेआ कि जा तू राक्षस होई जा। प्रभु, थुआड़े घर मौजां गै मौजां, हुन असें दौनें डिग्गी पौना ख'ल्ल, ते फिर बापस कदूं आगे थुआड़े घर?" भगवान ने आखेआ, "हुन दोए जाओ दुनिया च।" इ'यै शंखचूड़ राक्षस बने, राजा बने। इ'यै ललिता दी पत्नी तुलसी बनी, वृंदा। "महाराज जी, तुस दोए दुनिया भरमी आओ ते फिर मेरे कोल आई जाओ। अस भी दुनिया भरमन आए दे आं, पर जिन्न भेजे दा उसी भुल्ली गेदे आं। उसी भुल्लने कारण इत्थै अस भड़का दे। असें चेता नहीं आवा दा कि अस आए की ही। भगवान ने ते इसलेई सानू भेजेआ हा, एह् दुनिया मी इक मेला बनाए दा ऐ, जाओ मेरा मेला दिक्खी आओ।" अस भी सारे आए हे मेला दिक्खन, पर मेला दिखदे दिखदे उसी भुल्ली गे जिन्न मेला बनाया। थुआड़े लागे कोई मेला लगदा नहीं? अगर उस मेले विच बच्चा अपने प्यो कन्नै मेला दिक्खन जंदा ऐ, पिता कन्नै, अगर ओह् पिता दी उंगल फड़ियै मेले गी दिक्खग ना, ते मेले दा बी नजारा लेई लैग ते घर बापस बी I जाग, क्योंकि उन्नै पिता दी उंगल फड़ी दी। ते जेह्ड़ा मेले च जाग, अपने पिता दी उंगल छोड़ी ओड़ग, ओह् मेला बी नहीं दिक्खी सकदा, रोंदा रौह्ग ते भुल्ली गेदा ओह्। उंगल छुड़की गेदी पिता दी। मेले दा बी मजा नहीं लेई सकदा ते घर बापस बी नहीं पुज्जी सकदा। ओह् स्हाब साढ़े लोकें कन्नै होई गेआ। आए दे आं अस मेला दिक्खन, पर छोड़ी ओड़ी दी उंगल परमात्मा। ओह्दी उंगल फड़ियै मेला दिखदे ना ते बापस चली जाना, मेले दा बी मजा लैना। हून ओह् दशा होई गेदी ऐ साढ़ी, उंगल गेदी छुड़की, मेला बी नहीं चज्जा दा दिक्खी सका दे ते बापस बी पुज्जने दे कोई चांस नहीं। साढ़ी ओह् दशा होई गेई। भुल्ले दा बंदा, जेह्ड़ा भुल्ली जंदा बंदा, ओह् सुखी रेही सकदा? तुस दस्सो, तुस दिल्ली गे ओ, वृंदावन गे ओ, अगर तुस उत्थै भुल्ली जागे ओ, ते सुखी रेही सकदे ओ? नेईं रेही सकदे। ना तुसें खाने दा स्वाद, ना लाने दा स्वाद, तुस रोंदे रौह्गे ओ, भड़कदे रौह्गे। इ'यां गै साढ़े कन्नै होई गेदा सारें कन्नै। आए दे आं मेला दिक्खन, भुल्ली गेदे। इ'यां गै मेरी, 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 मेरी करा दे। मेरा, मेरा ऐ, मेरा ऐ। अज्ज साह् मुक्की गे ते तेरा कुछ भी नहीं, तेरा कक्ख नहीं, सब लीला तेरी खत्म। जिन्ने जुल्म, पाप, ठगियां तू कीतियां हां धन कट्ठा करने लेई, अज्ज साह् मुक्की गे ते ओह् धन तेरे कन्नै गेटा सिद्धा बनी गेआ। ते चलो, गेट गै तुगी बाहर कड्ढी आंदा, गेटा सिद्धा बनी गेआ। जेह्दे लेई इन्ना झूठ मारेआ, ठगियां कीतियां, धोखे कीते। ते जिनें रिश्तेदारियें, संबंधियें लेई साढ़े कोल खरा कम्म नहीं होआ दा, कुतै सत्संग नहीं पुज्जन होआ दा, कुतै मंदर नहीं पुज्जन होआ दा, ओह् बी रिश्तेदार तुसें गी शमशान घाट छोड़ियै ते बापस टुरी जाने। अग्गें यात्रा तेरी कल्ले दी होनी ऐ और उस यात्रा बिच तेरे कन्नै तेरे कर्म होने, जेह्ड़े तू कीते दे हो, शरीरा नहीं। फिर तू सिर पिट्टी पिट्टियै रोना ऐ। जिसलै जमदूतें तुगी नत्थ पाई ते नत्थ पाइयै धरीकेआ ना, जमदूतें जिसलै गिट्टे दा फड़ियै, जि'यां धोबी कपड़े च मैल होवे ते इन्ना चिर छंडी छंडियै पौड़ियें पर मारदा रौंह्दा, पत्थरा पर मारदा रौंह्दा, जिन्ना धोड़ी कपड़े च मैल नेईं निकलदी। इ'यां गै पापी मनुक्ख गी जमदूत गिट्टे दा फड़ियै इन्ना चिर पत्थरा पर छंडी छंडी मारदे रौंह्दे न, जिन्ने धोड़ी ओह्दे अंदरा पाप नेईं पचोंदा। उसलै बंदा सिर पिट्टी पिट्टियै रोंदा, "ओ मूर्खा, अंदर सब कुछ पेदा, मेरे कोलू कुसै गी रुट्टी दा ग्राह नेईं खलोआ। में कोई च'ऊं ब्राह्मणें गी रुट्टी नेईं खलाई, कोई में कादसी नेईं मोखी, कोई में पुण्या नेईं मोखी, कोई में हरिद्वार सुद्धा नेईं पुज्जा। पिंड कथा होंदी ही, मेरे कोल उत्थै नेईं पुज्जो।" उसलै सिर पिट्टी पिट्टियै बंदा रोंदा। अज्ज ते अस नशे च धुंद होए दे। जि'यां इक बंदा कोई नशेड़ी होवे ते नशे च गुट्ट होए दा होवे ना, उसी कोई परवाह नेईं होंदी जिन्ना चिर नशे च होंदा। नशा उतरदा ते फिर उसी समझ औंदी बाहर। इ'यां अस लोक बी सारे नशे च धुंद होए दे। कुसै गी खाने दा नशा, कुसै गी लाने दा नशा, कुसै गी घूमने फिरने दा नशा, कुसै गी मान सम्मान दा नशा, कुसै गी वाह वाह दा नशा। इस नशे ने सानू बेहोश करी ओड़ेआ। सच दी आखा। नशा एह् उस दिन उतरना जिस जमदूतें नत्थ पाइयै ते धरीकेआ, फिर नशा उतरी जाना। फिर पछताना, उसलै टैम लग्गी गेआ। ओह् शंखचूड़ राक्ष शिवजी दे त्रिये नेत्र चों जेह्ड़ी अग्ग निकली, ओह्दा बनेआ जलंधर। उस जलंधर राक्षस दे नां कन्नै गै जलंधर शैह्र पेआ, ओह्दे नां कन्नै गै जलंधर शैह्र। उस समें सनांदे, जि'यां ग्वालियर, ग्वालियर जेह्ड़ा ऐ, गालव ऋषि ने शैह्र बसाया। गुड़गांव जिसी आखने, एह् गुरु द्रोणाचार्य ने शैह्र बसाया। पांडवें दा गुरु द्रोणाचार्य, उसी गुरु ग्राम आखदे। अंग्रेजें उस गुरु ग्राम उप्परा गुड़गांव। एह् भारत देश दा हर ग्रां, हर शैह्र, एह् ऋषियें दे नां पर। उस्सै समें महाराज जी, ओह् इक बड़ा बड्डा राक्षस बनेआ। उन्नै तपस्या कीती, तपस्या करियै भगवान कोल वरदान लेआ। केह् आखन लगा भगवान? भगवान आखन लगा, "कुछ मंग।" आखन लगा, "प्रभु, मैं मरां नहीं, मेरी मौत नहीं हो।" भगवान ने आखेआ, "भाई, जेह्ड़ा दुनिया च आया, उन्नै मरना। चलो।" भगवान आखन लगे, "तुगी मैं कवच दिन्ना, जिन्ना चिर तू एह् कवच पाई लैगा ना, तेरी मृत्यु नहीं होनी, कोई नहीं तुगी मारी सकदा, जिन्ना तेरे शरीर उप्पर कवच हो।" उद्धर तुलसी जेह्ड़ी ही वृंदा, ओह् बी गोलोक धाम च डिग्गी दी ही, कृष्ण दी सखी ही, गोपी ही। उन्न बी इत्थै जिसलै जन्म लेआ ते बड़ी तपस्या कीती। कुत्थै? बद्रीनाथ। बड़ी तपस्या। बद्रीनाथ गी बैकुंठ आखदे। पैह्ले युगे विच बद्रीनाथ भगवान दे साक्षात दर्शन होंदे। कलयुग विच ओह् भगवान मूर्ति बनी गे ते जे मैं साक्षात इत्थै बैठा ते लोकें ने मिगी खुंडियै लेई जाना। उस कुड़ी ने बड़ी तपस्या कीती। कुत्थै कीती? बद्रीनाथ। तपस्या करदे, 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 करदे मता चिर होई। उद्धरा शंखचूड़ ने भी बड़ी तपस्या कीती। पुष्कर, पुष्कर दा जल जेह्ड़ा ना, कोई भी तलाऽ, बौली, खूह, नदी, ओह् नारायण। नैमिषारण्य दा हर इक वृक्ष नारायण। और जेह्ड़े 88,000 ऋषि ना, उ'ऐ कथा सुनदे, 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 सुनदे नैमिषारण्य वृक्ष रूप च होई। अज्ज भी उ'नें वृक्षें पर जोतां जगदियां न। नैमिषारण्य दा वृक्ष दी लोक जेह्ड़े समझदार न, ओह् दातन नहीं बनदे, क्योंकि ऋषि ने, साधु, जित्थै कथा होई। नैमिषारण्य दा हर वृक्ष नारायण, पुष्कर दा हर इक तलाऽ, खूह, बौली, नदी नारायण, और चित्रकूट दी हर इक शिला राम, हर इक शिला राम। चित्रकूट पूरा प्हाड़ गै राम दा रूप ऐ, जिसी कामदगिरी आखदे। बोलो कामदगिरी भगवान। जि'यां महाराज जी वृंदावन विच गोवर्धन दी परिक्रमा कीती जंदी, इ'यां चित्रकूट कामदगिरी दी परिक्रमा कीती। मंदाकिनी नदी दे कंढे कंढे इक प्हाड़ ऐ, ओह् राम दा रूप ऐ महाराज। जेह्ड़ा उस कामद भगवान दे दर्शन करदा, ओह् साक्षात राम जी दे दर्शन करदा। तुलसीदास गी उत्थै गै राम दे दर्शन होए। तुलसीदास गी चित्रकूट गै राम दे दर्शन होए इस कलयुग च। चित्रकूट दी हर इक शिला राम, पुष्कर दा हर इक तलाऽ, खूह, बौली राम, और नैमिषारण्य दा हर इक वृक्ष राम। तीर्थें दी महिमा बड़ी ऐ महाराज। तीर्थ उप्पर जाना ते न्हौने कोई परहेज नहीं करना। केईं बारी अस तीर्थ उप्पर जन्ने आं ते सोचने आं पानी गंदा, ना, ना, ओह् गंदा पानी नहीं ऐ, उस तीर्थ दी महिमा उप्पर ऐ, ओह् गंदा पानी नहीं ऐ, ओह् ते बिल्कुल पाप धोने लेई तीर्थ न। तीर्थ उप्पर जाना ते न्हौना नहीं। तीर्थ न्हौने लेई बने दे। एह् निं तीर्थ उप्पर जाइयै भी तुस जाइयै ते उत्थै नलकें गै न्हाओ, होटलें च गै न्हाओ। तीर्थ उप्पर स्नान करना और शुद्ध होइयै। पैह्ले स्नान नलके दा करी लैना, टूटी दा, शैल देह गी पवित्र करियै ते फिर गंगा दा स्नान करना, फिर नर्मदा दा स्नान करना, फिर कुरुक्षेत्र दा स्नान करना। एह् निं फलस्सा चों निकले ते सिद्धा गंगा च जाई बड़े, ओह् पाप लगदा, ओह् पाप लगदा। तीर्थ उप्पर स्नान शुद्ध होइयै करना। पैह्ले जेह्ड़ी मैल ऐ नलके उप्पर धोई लैनी। फिर तीर्थ दा फल मिलदा महाराज। ते तीर्थ उप्पर जाइयै न्हौना जरूर, एह् चेता रक्खना, तीर्थ न्हौने लेई बने दे। स्कंद पुराण च इक कथा औंदी, एह् जेह्ड़ा राजा भरत है ना, जेह्ड़ा पूरी पृथ्वी दा राजा, जिन्ने इस देश दा नां अपने नां कन्नै भरत रक्खेआ, एह्दा मुड़ा हा सप्तश्रृंग। ओह्दे घर औलाद नहीं। गुरुएं दी सेवा करियै, गवें दी सेवा करियै, उन संतें कोलू औलाद मंगी। ओह्दे घर अट्ठ मुड़े ते इक कुड़ी होई। जेह्ड़ी कुड़ी होई ना नौमीं, ओह्दा एह् जेह्ड़ा गला बक्करी दा मूंह ते बाकी कन्या, बाकी शरीर बड़ा सुंदर, मूंह जेह्ड़ा ओह् बक्करी दा। सिंग बक्करी, हेठा बड़ी सैल, बड़ी सुंदर, हत्थ बड़े सैल, पैर बड़े सैल।